बरसा के दिन म अल्प वर्षा के कारण प्रदेश भर के 70 ले जादा तहसील मन म 80 प्रतिशत ले भी कम होए हे बरसा। खेत के सुखाए ले किसान मन के बाढ़िस चिंता। अगले साल होवइया उत्तर प्रदेश के चुनाव म प्रदेश के भाजपा नेत्री ल मिलिस बड़का जिम्मेदारी। सरोज पांडेय ल पार्टी ह दिहिस उत्तर प्रदेश के चुनाव सह प्रभारी के दायित्व। बिलासपुर रेलवे स्टेशन म टलिस बड़का हादसा। जेन प्लेटफार्म म जेडी पैसेंजर ल आए बर दिए गइस सिग्नल, तेन स्टेशन म पहिली से ही खड़े रहिस छत्तीसगढ़ एक्सप्रेस। तीन जिला मन म कोरोना मरीज के बाढ़े ले कुल संक्रमण मन म देखे ल मिलिस आंशिक बढ़त। 6 सितंबर के प्रदेश म मिलिस 56 संक्रमित, 12 जिला म नइ मिलिस एक भी नवा मरीज, कुल एक्टिव केस होइस 364। बिलासपुर जिला म अब घर-घर जाके शुरू करे जाही वैक्सीनेशन के कार्य। स्वास्थ्य विभाग शुरू करिस अपन तियारी। जिला म अब तक हो सके हे सिरिफ 53 प्रतिशत टीकाकरण। बेमेतरा के बोरतारा गांव म दू भाई के संदिग्ध मौत ले पूरा क्षेत्र म फैलिस सनसनी। रात के एके संग लहुटे रहिस घर। रात 1 बजे बड़े भाई के होइस मौत। भिनसरहा 4 बजे छोटे भाई घलो टोरिस दम। महासमुंद के बंदोरा गांव कना बाइक सवार ला कुचर के मार डारिस एक हाथी, जबकि बाइक म सवार एक दूसर युवक जान बचा के भाग निकलिस। मृतक के नाव हे नारायण साहू, जेन अचानकपुर के हे निवासी। अउ बलौदाबाजार पलारी के गबौद म करंट लगे ले एक युवक के होइस मौत। युगल किशोर बताए जाथे मृतक के नाव, जेन सोनार देवरी के हे रहइया। स्कूल के छत म शराब पिए बर चढ़े रहिस युवक, जिहां छत म बिजली के तार के चपेट म आए ले होइस मौत। रायगढ़ स्थित केलो डैम म तउरत मिलिस इंजीनियर के लाश। सब इंजीनियर एमएस नेताम के रूप म करे गए मृतक के पहिचान। शव बरामद कर पोस्टमार्टम बर भेजे गइस अस्पताल। मामला के जांच म जुटिस पुलिस। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।